ಸಮಸ್ತ ಕಲ್ಯಾಣ ಕರ್ನಾಟಕದ ಜನರಿಗೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಪ್ರಣಾಮಗಳು. ಕಲ್ಕೋರಾ ಜಾತ್ರಾ ಅಥವಾ ಪಾಚಿಲಗಿ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಈ ಪತ್ರಿಕೆಯಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ವಿವರಣೆ ಇದೆ, ಆದ್ದರಿಂದ ತಾವು ಓದಿ ಎಲ್ಲರೂ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಈಗ ನಮ್ಮ ಲಂಬಾಣಿ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಹೇಳುತ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. सेन जय सेवालाल, जय सेवालाल, पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम कांई केचा बगतो, जो ई जात्रा वच, घणो घणो दाड़ेरो तो जात्रा वच, मार दादी दादा से आता ते जात्रा करते ते। असो एक महान इतिहास जो जात्राची। ई कांई मार केवल कलकुरी तांडा जात्रा कावी, सारी जो आपण भारत देशे माई गोरमाटी छ, गोरमाटी समाजेर जात्रा छ। का कतो ये जात्रा माई सोलापूर ती लोक आवच, मुंबई ती आवच, पुणा ती आवच, बेंगळुरु ती आवच, महाराष्ट्र ती आवच, एवढी मध्य प्रदेश ती आवच, घणे लोक आवच। ये जो याडी जात्रान, और बदले हम भी आया, तम भी आणो। ये जात्रान कामा यशस्वी करणु प्रार्थना मागू छु। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल। म अत केरी नाम लूनी, का कतो ई जात्रा महोत्सव घणो तो घणो आचो। आपण समाजेर जो कलकुरा तांडे नायक, कारभारी, डाये, साणे, नसाबी, हसाबी छ, से एकताती वेणु जात्रा बनाणु प्रार्थना मागू छु। फिर भी कांई बार आपण जो जगत माता जो तुळजा भवानी याडी अवतार पाचली याडी छी, ये पाचली याडी जो जात्रा माई से भाग लेन तमार जो मनोकामना पूरी करन प्रार्थना मागू छु। सेन धन्यवाद, धन्यवाद। आज एक मुख्य वाक्य तो कांई बार ये जात्रा माई कुण भाग लच और मनोकामना पूरी वच करन म खडाखंडित कूचु, का कतो म स्वतः कूचु की मन घण कष्टा वेती जना कांई बार ये जात्रा आयना मार कष्टा पार वेगो छ। ओ बदले हम दरवर्ष आमाचा, आरेचा, दरवर्ष कते लगू जान देव ते लगू आमाचा। सेन धन्यवाद, धन्यवाद। तमार से यूट्यूब में घालन प्रचार कराचा, तम भी आओ, हम भी आरेचा। मार से कलकोरी जो नायक, कारभारी, डाये, साणेन कोटि कोटि प्रणाम। जय सेवालाल, जय हमूलाल, जय।